जय भोजपुरी प्रणाम सब भोजपुरिया श्रोतागण के आप लोग के हम रिपोर्ट में बतावे जा रहल बानी के पावर स्टार पवन सिंह के छठ गीत। जी भैया 2024 के पहिल का छठ गीत पवन सिंह के जौना के नाम बा घटिए स्वर्ग लागेला, जौन की पवन सिंह के ऑफिशियल चैनल पवन सिंह ऑफिशियल पे आवे वाला बा। हो सकता है न्यूज रिलीज हो जाई तो आपके वो गाना देखे के भी मिल गई। जी हाँ भैया, आप लोग बता दी कि जब से ही पोस्टर आइल बा तो पोस्टर पे डेट ना दियल गए, पोस्टर पे ही बतावल गइल बा कि गाना आजे रिलीज होखे वाला बा। जी हाँ भैया, सुबह से ही पोस्टर सोशल मीडिया पे आ चुकल बा और दर्शक इंतजार करत रहे, यूट्यूब खोल के बैठल बड़े कि कब पवन सिंह के गाना रिलीज होके के गाना देखी जा, सुनी जा और खूब बजाई जा। जी भैया, आप लोग के जैसे कि मालूम बा कि पावर स्टार पवन सिंह के भोजपुरी इंडस्ट्री में बिहार यूपी में जब तक गाना ना आवे कोनो सीजन के तो लागेला नहीं कि उस सीजन आइल बाटे। जी भैया, चाहे भक्ति में कोनो सीजन होके, देवी गीत होके, छठ गीत होके, हर सीजन में बोलबम होके, हर सीजन में पवन सिंह के गाना के इंतजार भोजपुरी दर्शक बेसब्री से करेले। जी भैया, पवन सिंह के गाना बहुत जल्द रिलीज होके वाला बा। आज एक रिलीज डेट बतावल गइल बा, अभी तक इहो नहीं बतावल गइल कि आज आई के ना आई, ऐसे सबको उम्मीद लगैले बाकी गाना आजे आवे वाला बा पवन सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल पे। जौना गाना के लिखले वाले बॉस रामपुरी, अंकुश राजा के बहुत सारा आप लोग गाना सुने नहीं जा, उहे राइटर हन बॉस रामपुरी। जी भैया, संगीत सरगम आकाश दिले बड़े दीपांग सिंह। जी भैया, लामी लामी केस और भी पवन सिंह के जितना अभी नया नया गाना आइला सब में जो डायरेक्शन देखले बन जानू, जो एकदम गजब के डायरेक्शन हो रहा बा। दीपांग सिंह ही ये गाना के भी डायरेक्शन के लिए बड़े वीडियो गजब के देखे के मिली। जी भैया, सब मिला के गाना जबरदस्त बा। पवन सिंह के सिंगल आवाज बाटे और एमे चांदनी सिंह पवन सिंह के साथे नजर आई हन। पवन सिंह के ड्रेस भी, शूटिंग के कुछ क्लिप आप लोग के सामने, फोटो आइल बा सामने देखले बन जा। पवन सिंह गजब के बहुत सुंदर और अद्भुत लाग रहल बड़े, बहुत शानदार लाग रहल बड़े और इनकर लुक देखे खातिर, इनकर गाना सुने खातिर और इस साल के छठ गीत सुने खातिर पूरा दर्शक बेकरार बड़े।